Allahu Akbar, Allahu Akbar, Allahu Akbar, Allahu Akbar. माफ करी तू मौला माफ करी, माफ करी तू मौला माफ करी। अदल करे इंसाफ करी, बस माफ करी तू मौला माफ करी, माफ करी तू मौला माफ करी। ना मैं अमल कमावा ना मैं फर्ज निभावा, पल्ले गुण कोई ना जदों सोचा शर्मावा। तेरी जान उचेरी ते मैं मिट्टियां दी तेरी सुन अर्ज तू मेरी मौला माफ करी तू मौला माफ करी तू मौला अदल करी ना इंसाफ करी, बस माफ करी तू मौला माफ करी तू मौला अदल करी ना इंसाफ करी, बस माफ करी। ਐਨੇ ਦੁੱਖ ਨੇ ਇੱਕੋ ਦੁੱਖ ਨਾਲ ਮਰ ਜਾਵਾਂ ਮੈਂ, ਨਜ਼ਰ ਕਰੇ ਤੇ ਡੁੱਬਦੀ ਡੁੱਬਦੀ ਤਰ ਜਾਵਾਂ ਮੈਂ। ਹੋ ਐਨੇ ਦੁੱਖ ਨੇ ਇੱਕੋ ਦੁੱਖ ਨਾਲ ਮਰ ਜਾਵਾਂ ਮੈਂ, ਨਜ਼ਰ ਕਰੇ ਤੇ ਡੁੱਬਦੀ ਡੁੱਬਦੀ ਤਰ ਜਾਵਾਂ ਮੈਂ। ਕੀ ਕਰਾਂ ਕੋਈ ਰਾਹ ਨਜ਼ਰ ਨਾ ਆਵੇ ਮੈਨੂੰ, ਤੇਰੇ ਬਾਝੋਂ ਮੌਲਾ ਕੌਣ ਬਚਾਵੇ ਮੈਨੂੰ। ਮੇਰੇ ਚਾਰ ਚੁਫੇਰੇ ਹੋਏ ਦੁੱਖਾਂ ਦੇ ਹਨੇਰੇ, ਹੁਣ ਕਰ ਦੇ ਸਵੇਰੇ ਮੌਲਾ ਮਾਫ ਕਰੀ ਤੂੰ ਮੌਲਾ ਮਾਫ ਕਰੀ ਤੂੰ ਮੌਲਾ ਅਦਲ ਕਰੀ ਨਾ इंसाफ करी, बस माफ करी तू मौला माफ करी तू मौला अदल करी ना इंसाफ करी, बस माफ करी। ओ मजनू जा माइट किथे पहुती तव्हांजी लव स्टोरी? अड़े अदा तोखे कहिड़ी ख़बर इश्क छा आहे, जंहिंखे लॻे तंहिंखे कलप। वो सुन, इश्क मेरे को आज़ार थी, पंहिंजी ज़िंदगी बर्बाद कर, आख़िर मेरे को तन्हाई मिले ऐं कारावे से करे पंहिंजे हथनि ते डंभ ॾेई पंहिंजो पाण खे आशिक़ सॾाई। अली तव्हां जे आफ्ताब जे दिल में त पत्थर आहे, पर ॿिए कंहिंखे सुकून त कान ॾियो। तव्हां हुनजा दोस्त आहियो या दुश्मन आहियो? दोस्त आहियूं तॾहिं त हिनखे सुठी सलाह था ॾियूं। अहिड़ी सलाह पाण वटि रख। सॉरी सपना, असां मज़ाक पे कई, ज़ाकिर तोसां सचो प्यार कंदो आहे। अली बा ॿिया कूड़ो प्यार कंदा आहिनि छा? शट अप आफ्ताब, तूं बदतमीज़ आहीं। प्लीज़ प्लीज़ इहो बहस बंदि कयो यार। सपना तूं हिननि सां कोन पुॼी सघंदी। सॉरी यार, असां त मज़ाक पे कई। यार तव्हां कावड़ छो था कयो, तव्हां ॿई शादी करे छॾियो। अदा वदा मुंहिंजे दिल जी ख्वाहिश कॾहिं पूरी थींदी, तव्हां त मुंहिंजी हिकु बि कोन था ॿुधो। अड़े छोरा वरी छा थियो अथई बक भला? अदा 1000 दफ़ा तोखे सम्झायो अथमि, अलाह को अकुल ज़रो ॾी, अलाए कॾहिं सम्झंदे। अड़े छोरा भला कहिड़ी मर्ज़ी अथई, साइकिल वठी ॾियां टिन बिथन वारी। साइकिल ते पिनंदुसि छा,
घर सुनसान लगो पिया तोखे तका परवाह ही ना है। तब वो सीधी गाल कर ना, घर सुनसान लगो पिया तो बिजली लग रहा है नी। अरे न ओ मुझा असली बात तू मुझी गाल समझी छो न थो। ओ लांती किरदार मानने के नकुली बात ही ना आने सा। अदा माणन जे घरन में पंज पंज मायूं थई माण्हू त ॿ शादियूं पिया कनि। अरे छोरा सीधी गाल कर, ये पहा का ना रे। के माण्हू त मायुनि खे तलाकूं पिया ॾिनी, असां त हिकिड़ी माई लाप सिकूं पिया। पेट न पाले कुत्ता धारे। अरे शुक्र कर मियां जो पाण के जड़े अमड़ बेचारी मरी वई। जिनजे घर में मायूं थई ना उन्हनि जा मथिया वारी छणी विया थी सोचे सोचे। ओ मुझा मिठड़ा बा मां त अॼु ई वञी तो पंहिंजे मथे में पाकी घुमराई। अरे छोरा छो थो पाकी घुमाई मथे के, कहिड़ो जून जुलाई जो महीनो आ। न बाबा मूंखे शादी करणी आ, न मथे जा वारूं था न टेंशन हूंदो। घटि में घटि मुंहिंजे मरण खां पोइ मुंहिंजो नस्ल त पोइते हूंदो। अरे वाह रनड़ थियो वेठो आ, ई मुड़स तो लाडो थे। अरे किखा संग न घुरजा ने किने मोह सां माण्हू मत पादर न हणनी। तो जहिड़े भाउ खां त खट खाली चङी आ, हिकिड़े सुहिणे भाउ लाइ हिकिड़ो संग बि नथो घुरी सघीं। सफ़ा को हाल कोन थई मुर्दा रही वियो। अरे यार ठहियो माण्हू जो बूथ सुठो न हुजे न पोइ का ॻाल्हि चङी करे। अली अली उठ छा थियो? उथी पाणी पी को ख़्वाब ॾिठो अथई छा? छा थियो? उठ ॿुधाए छा ॾिठो अथई? अम्मी मूं ख़्वाब में हिकु वॾी हवेली ॾिठी आहे जेका सॼी हवेली खाली आहे ऐं हुते चारे पासा सिर्फ़ रत ई रत आहे ऐं हुते हिकिड़ी छोकिरी बि मूं ॾिठी आहे जंहिंजा वार खुलियल हुया ऐं हुनखे रत लॻल हो ऐं हू मूंखे सॾ पई करे। पुट परेशान न थी, छॾ इन्हनि ॻाल्हियुनि खे। ख़्वाब हूंदा आहिनि, इहे कॾहिं बि सच न ई थींदा। पर अम्मी यकीनन इहो ख़्वाब हक़ीक़त वांगुरु हुयो ऐं उहा छोकिरी मूं अॻु में बि ख़्वाब में ॾिठी आहे। बस हाणे माठ करे वे, इहो रोज़ ज़िक्र न कंदो कर। का बि हवेली कान्हे, का बि छोकिरी कान्हे, इहे ख़्वाब आहिनि पुट। पर अम्मी मां तव्हां सां अॻु में बि ज़िक्र करे चुको आहियां। चङो पुट हाणे छॾ इन्हनि ॻाल्हियुनि खे, कुझु बि कोन्हे। तूं कलमो पढ़ी सुम्ही पओ। शाबाश पुट सुम्ही। या अल्लाह तूं ख़ैर कजांइ, किथे इनखे पंहिंजे पीउ जी हवेली जूं यादूं त न आहिनि। रहम कजांइ वीचारो। कहिड़ियूं सोचियुनि में गुम थी वई आहीं सरकार? सोचां थी त पाण बि जुदा थियासीं त मां कीअं जीअंदमि। तूं अहिड़ियूं ॻाल्हियूं न कर, इहो सभु तुंहिंजो वहम आहे। बाक़ी प्यार करण वारनि खे तकलीफ़ूं त ईंदियूं आहिनि न। मूं में तकलीफ़ सहण जी सघन आहे, छो जे करे मां औरत आहियां। हू जे पंहिंजे प्यार जो इज़हार करे थी त हुनखे गैरत जे नाले ते मारियो थो वञे। मां नथो मञां समाज जे इन कूड़ियुनि रीतियुनि ऐं रस्मनि खे। तूं मुंहिंजी मोहबत आहीं, साह जे आख़िरी पसाह ताईं बि तुंहिंजो आहियां। मूंखे तव्हां मां इहा ई उमेद हुई ज़ाकिर। आई लव यू। आई लव यू टू।
जान गणितन में करे तो सिवा पल न सरे, जान गणितन में करे तो सिवा पल न सरे। तो खिदल याद करे तो खिदल याद करे, तो खिदल याद करे तो खिदल याद करे। जान गणितन में करे तो सिवा पल न सरे, जान गणितन में करे तो सिवा पल न सरे। मुझे बल्क दिसी मुझ नाराज न थी, मुझे बल्क दिसी मुझ नाराज न थी, मुझे बल्क दिसी मुझ नाराज न थी। निहना शाद न कर फिर बर्बाद न कर, प्यार जा कौल करे तो सिवा पल न सरे, प्यार जा कौल करे तो सिवा पल न सरे। तो खिदल याद करे तो खिदल याद करे, तो खिदल याद करे तो खिदल याद करे। धन गणितन में करे तो सिवा पल न सरे, धन गणितन में करे तो सिवा पल न सरे, पल न सरे। मुझे महबूब सनम तुझे आसर जो कसम, कसम। मुझे महबूब सनम तुझे आसर जो कसम, मुझे महबूब सनम तुझे आसर जो कसम। तो सिवा यार ना है के सफिर प्यार ना है, दिल मुझी पैठरे तो सिवा पल न सरे, दिल मुझी पैठरे तो सिवा पल न सरे। तो खिदल याद करे तो खिदल याद करे, तो खिदल याद करे तो खिदल याद करे। धन गणितन में करे तो सिवा पल न सरे, धन गणितन में करे तो सिवा पल न सरे। आगे साहिल जितुआ तो किशल आने खुदा, खुदा। आगे साहिल जितुआ तो किशल आने खुदा, आगे साहिल जितुआ तो किशल आने खुदा। अजमल मुझा सनम दूर कर रंजो अलम, जो गुजारी तो परे तो सिवा पल न सरे, जो गुजारी तो परे तो सिवा पल न सरे। तो खिदल याद करे तो खिदल याद करे, धन गणितन में करे तो सिवा पल न सरे, धन गणितन में करे तो सिवा पल न सरे। अली सिगरेट पा पियो लगे तो ताली साहब केश की लगवा कदे ही तो चुप वेठो आ। शर ॻाल्हायो हुकुम कयो, छा ॻाल्हि आहे? असीं तव्हां लाइ हाज़िर वेठा आहियूं। प्लीज़ यार मूंखे तंग न कयो, तव्हां जे लाइ हर ॻाल्हि हर वक़्तु मज़ाक़ आहे, पर मां वाक़ई परेशान आहियां। असां त इहो ई पुछणु चाहियूं था त तव्हां छो परेशान आहियो? आख़िर कहिड़ी परेशानी आहे अली? ख़बर नाहे, मुंहिंजी ॻाल्हि तव्हांखे सम्झ में ईंदी बि या न। काल्ह राति मां देर सां घर पे वियसि, अचानक तमामु आस्ते ऐं ॾुखोयल आवाज़ में कंहिं औरत मूंखे सॾु कयो, पर मूंखे पोइ ते कुझु बि ॾिसण में न आयो। अली भाउ, इहो तव्हांजो वहम आहे, इहो तव्हांखे महसूसु थियो हूंदो।
ज़ाकिर भाउ मूंखे कॾहिं कॾहिं ईअं लॻंदो आहे त केरु मूंखे सॾे थो ऐं केरु मूंखे ॾिसे बि थो। यार प्लीज़ तव्हां ॿारनि वारियूं ॻाल्हियूं पिया कयो, इहे सभु फिल्मी ॻाल्हियूं आहिनि। यार आफ्ताब मां सच थो चवां, कॾहिं कॾहिं राति जो मूंखे अजीब क़िस्म जा ख़्वाब ॾिसण में ईंदा आहिनि ऐं तमामु हिकु पुराणी हवेली मूंखे ॾिसण में ईंदी आहे ऐं उन में का ॾुखियल औरत मूंखे ॾिसण में ईंदी आहे। मूंखे अजीब क़िस्म जा ख़्वाब ॾिसण में ईंदा आहिनि यार, यकीन कर आफ्ताब भाउ। हाणे तव्हां ॻाल्हियुनि खे छॾो, उथी था हलूं। ओके भंग बंद न कयो, भंग जाम कयो, भंग आम कयो, भंग जाम कयो, भंग बंद न कयो, भंग आम कयो, भंग जाम कयो, भंग आम कयो, भंग बंद न कयो, भंग जाम। अरे चंटा सॼो ॻोठ ॻोल्हियो आहे मूं तोखे, तूं वरी हिते गाना पियो करीं। वाह जलाल चंडिया पुट वाह, सोचां थो तोखे खपाए को गॾह गाॾो वठी छॾियां, घटि में घटि 2 रुपया कमाईंदासीं सही। मूं मज़लूम सां एॾो नाहक छो थो करीं? मूं मिसकीन खे केरु वठंदो? चवीं सच थो, आई त मानी दे बि चटी, तोखां रुॻो छेणा मिड़ाइजनि। भाउ जो सफ़ा दुश्मन थी पियो ही, सुहिणे जहिड़ो भाउ कॾहिं मिलंदी सही। ओ छोरा नालो रुॻो सुहिणो अथई, बाक़ी कमु मोचणनि जहिड़ा अथई। हिकु ॻाल्हि ॿुधाई पंहिंजे फ़ाइदे वारी अथई। अरे त पोइ ॿुधाए मुंहिंजा भाउ छटी लखणा, फ़ाइदे जी ॻाल्हि में देरि कहिड़ी बाबा? इहो किनो कनो औरते कर न हिते ॿुधा, तोरे वात में न सवारी थपूंदी। न दा नानीअ जो कसम अक जो ॾंदण ॾेई आयो हां। ठीकु आहे भला ॿुधाए खणी। छाती पुट तुंहिंजा जागी पियो, काफ़ी टाइम थी वियो आहे, उठी हली आराम कर। तोखे पंहिंजी सिहत जो ज़रूरु ख़्यालु करिणो। तुंहिंजी दुआऊं मूंसां गॾु आहिनि, मूंखे कुझु बि न थींदो। पुट अल्लाह पाक तोखे ख़ुशि रखे, कॾहिं बि को सुवाह न लॻे। अल्लाह साईं तुंहिंजी दिलि जूं मुरादियूं पूरियूं कंदो। अम्मी हिकु ॻाल्हि पुछां? हा ॻोठ में पंहिंजी ज़मीन ऐं बंगलो बि आहे न, मूंखे ॻोठ घुमण जो ॾाढो शौक़ु आहे। उते हाणे असांजो कुझु बि न आहे, पर अम्मी पर तोखे सभु कुझु ॿुधाइणु ज़रूरी न आहे। पर मां इहो सभु कुझु ॿुधण थो चाहियां अम्मी, ऐं तव्हांखे ॿुधाइणो ई पवंदो। आस्ती ॻाल्हि आहे, छा 2 अखर पढ़ी वियो आहीं, पंहिंजो इख़लाक़ विसारे वेठो आहीं? हा पंहिंजी माउ सां बदतमीज़ी करे रहियो आहीं। मां तुंहिंजे लाइ हर तकलीफ़ सठी, ओजागा काटियो, तुंहिंजी हर ख़्वाहिश खे मूं पूरो कयो, हर तकलीफ़ सठी, ऐं उन जो नतीजो आई एम सॉरी अम्मी, मूंखां ग़लती थी वई आहे। ॿीहर मां कॾहिं बि अहिड़ो ज़िद न कंदुसि जो तव्हांजी दिलि दुखे। हाणे छॾ इहे नख़रा, अच्छा इहो मार न खाई। माण्हू सभु खिलंदा, एॾे सारे पुट खे मारे पई, पंहिंजे अफ़ालनि ते मार खाईंदे, ऐं आईंदा अहिड़ी ॻाल्हि न कजांइ। जी अम्मी, जेको हुकुम तव्हां। ज़ाकिर एतिरो खिलंदो न कर, मतां कंहिंजी नज़र न लॻी पवई। मुंहिंजे वस में हुजे त तोखे पंहिंजे दिलि में लिकाए छॾिया, मूंखां सिवा केरु ॾिसे ई बि न। सरकार अहिड़ी ॻाल्हि न आहे, मां एतिरो सुहिणो न आहियां। तूं मूंसां प्यारु कंदी आहीं तॾहिं तोखे वणंदो आहियां। मुंहिंजे त तूं सिर जो साईं आहीं, साह खां वधीक तोसां प्यारु कंदी आहियां। मुंहिंजो बि साॻी हाल आहे, तोखे विसारणु मुंहिंजे वस में न आहे। दिलि जी ख़्वाहिश अथमि त तोखे पंहिंजो जीवन साथी बनायां। अल्लाह पाक महिरबानी, पाण ॿिन्ही जी उमेदियूं ज़रूरु पूरी थींदियूं।
सपना कॉलेज जी छुट्टियुनि खां पोइ पाण किथे घुमण छो न हलूं? सिर्फ पाण ॿई जा तुंहिंजा हू बेकार दोस्त बि कम न कार जा दुश्मन ॿई अनाज जा। ख़बर अथई न हुननि जी मूंखां सवाइ सरंदी न आहे, इन ई करे हू मूंसां गॾु चऊं था न। एतिरा बि सुहिणा न आहिनि, वधीक तुंहिंजी मर्ज़ी आहे। यार अली नाराज़ न थी त हिकु ॻाल्हि पुछां? भले पुछे न, में नाराज़ थियण जी कहिड़ी ॻाल्हि? मूं ॿुधो आहे तव्हांजे ॻोठ में ज़मीनूं गाॾियूं ऐं बंगला, तव्हांजो पीउ त अमीर माण्हू हो, तव्हां हुनखे छॾे छो आया आहियो? यार आफ्ताब, तुंहिंजनि इन्हनि सवालनि जो मूं वटि को बि जवाबु न आहे। असां जॾहिं हिते लॾे आयासीं त तमामु नंढड़ो होसि ऐं मूं पंहिंजी अमीअ खां इहा ॻाल्हि बार बार पुछी आहे, मगर हू मूंखे कुझु बि ॿुधाइण जे लाइ तयारु न आहे। तो कॾहिं ॻोठ वञण जी कोशिशि कई आहे? तव्हांजो पीउ कॾहिं तव्हां सां मिलणु आयो? न, कॾहिं बि न। त पोइ स्कूल जे मोकलनि में तुंहिंजो ॻोठ घुमणु हलूं? पर यार मूंखे मुंहिंजी अमी कॾहिं मोकल कोन ॾिनी। अरे चरिया, तूं हुनखे चइजां त असीं तारीख़ी मार्ग घुमण जे लाइ स्कूल जी तरफ़ां वञूं पिया। हा यार, पर मुंहिंजी तबियत बि ठीकु न आहे ऐं मूंखे ख़्वाब में हिकिड़ी छोकिरी ॾिसण में ईंदी आहे जेका ज़ख़्मी आहे ऐं मूंखे मदद जे लाइ पुकारे। यार अली, हमें जो 1000 दफ़ा ज़िक्र करे चुको आहियूं, हाणे ॿी का ॻाल्हि कर। ठीकु आहे, पर इहा ॻाल्हि हक़ीक़त आहे। प्लीज़ अमी, तूं सम्झण जी कोशिश कर, मुंहिंजा सभई दोस्त वञनि था। ट्रैप मुंहिंजो तोखां सवाइ केरु न आहे। तोखे त ॾिसी मां जीअंदी आहियां न, मां तोखे नथी छॾे सघां। अम्मी, आउं ॿाहिरि मुल्क थोरी थो वञा, कुझु ॾींहंनि जी ॻाल्हि आहे, जल्दी मोटी ईंदासीं। न मुंहिंजी दिलि घबराए थी, मां तोखे इजाज़त कीअं ॾियां? अम्मी, तूं परेशान न थी, आउं नंढड़ो ॿारु थोरी आहियां, तुंहिंजूं दुआऊं मूंसां गॾु आहिनि ऐं सुभाणे जी तयारी आहे। पर अली, प्लीज़ अम्मी, तव्हांखे मुंहिंजो कसम आहे। केन न, पंहिंजो कसम न ॾींदो कर। यार तव्हांखे ख़बर कान्हे का कहिड़ी मुश्किल सां मूंखे घरां इजाज़त मिली। अरे चरिया, माइट त परेशान थींदा न, छो जो माइट पंहिंजो औलाद सां घणो प्यारु कंदा आहिनि। पाण को नंढा ॿार थोरी आहियूं, माइट हरू हरू परेशान था थियनि। तव्हांखे हींअर ख़बर नथी पए, जॾहिं पंहिंजो औलाद थींदा पोइ ख़बर पए। चाचा, तो असांखे न सुञातो आहे? न भाउ, मूं त कॾहिं तोखे ॾिठो ई न आहे। तव्हांजो नालो करीम दादा आहे न, ऐं हीअ हवेली सेठ अकरम जी आहे न? हा, मुंहिंजो नालो करीम दादा आहे, ऐं हा, हीउ फार्म हाउस रईस अकरम ख़ान जो आहे। पर तूं केरु आहीं पुटु? चाचा,
मुंहिंजो नालो अली आहे ऐं मां सेठ अकरम जो पुटु आहियां। मुंहिंजो नालो अली आहे, मुंहिंजो नालो अली आहे, सेठ अकरम जो पुटु आहियां, सेठ अकरम जो पुटु आहियां। सब मुंहिंजा दोस्त आहिनि। असां हिते घुमण आया आहियूं। बिल्कुल मूं तोखे सुञातो, तूं हेतिरो आहे रईस अकरम ख़ान जो पुटु, ईअं न? ही छा थी रहियो आहे? मुंहिंजे चिले खे रोकियो पियो वञे। मूंखे लॻे थो मौजी हिते दाल न करंदी। हिते का आसमानी ताक़त आहे। हिन समूरे इलाइक़े में रत जी रात थींदी। मूंखे रत जी खुशबू थी अचे। मूंखे हितां परे वञणु खपे। या अल्लाह तू रहम कर आदम जी औलाद ते। या अल्लाह। छा ॻाल्हाया था? तू ॾाढो परेशान थो लॻी। न यार अहिड़ी का ॻाल्हि कान्हे। तव्हांजे चेहरे मां साफ़ ज़ाहिर थो अचे तमामु घणा तव्हां त परेशान था लॻो। न यार का ॻाल्हि कान्हे, पर पाण वापसि कॾहिं हलंदासीं? आफ्ताब पाण वापसि जल्दी हलंदासीं, पर मूंखे ईअं थो लॻे त तूं असां खां कुझु लिकाए रहियो आहे। तव्हां सही था चओ।
मूंखे त ईअं थो लॻे हिते को राज़ दफ़न थियल आहे। ही पोड़ो पाण खां कुझु लिकाए रहियो आहे। पर ईअं कीअं थो थी सघे? अहिड़ी ॻाल्हियूं करे मूंखे परेशान न कयो। अगरि तोखे वापसि हलणो आहे त उहा ॻाल्हि कर, हरुभरु असांखे डिॼार न। न यार, मां कूड़ कोन ॻाल्हाए, पर मुंहिंजी ॻाल्हि ते यकीन कयो। बसि यार, बसि छॾ हिन ॻाल्हि खे। शइ त कमाल जी बीठी आहे। शइ त वाह जी आहे गुरु। साईं पंहिंजो तारुफ़ त करायो। केर आयो ऐं हिन वक़्तु हिते अकेले? तूं अली आई न? हाँ, पर तव्हां मूंखे कीअं था सुञाणो? तव्हांखे मुंहिंजे नाले जी ख़बर कीअं पई? मुंहिंजो नालो फरज़ाना आहे। ऐं तुंहिंजे बारे में सभु कुझु ॼाणा थी। ऐं तोखे हिते मुंहिंजे प्यार घुरायो आहे। तव्हांजी प्यार घुरायो आहे? मां कुझु सम्झी न सघियुसि। ऐं तोखे सभु सम्झायां थी, बसि तूं ख़ामोश थी मुंहिंजी अखियुनि में ॾिस। तूं ख़ामोश थी मुंहिंजी अखियुनि में ॾिस।
विसरी कोन सघंदे तूं माशाल्लाह ओ सुणा माशाल्लाह एड़ो तो आ प्यार ॾिनो विसरी कोन सघंदे तूं एड़ो तो आ प्यार ॾिनो विसरी कोन सघंदे तूं माशाल्लाह ओ सुणा माशाल्लाह मेला थे नसीबन जा मेला थे नसीबन जा मेला थे नसीबन जा मेला थे नसीबन जा रग रग में शामिल गुलफम गुल सागिए जे रग रग में शामिल माशाल्लाह ओ सुना माशाल्लाह गुलफम गुल सागिए जे रग रग में शामिल गुलफम गुल सागिए जे रग रग में शामिल माशाल्लाह ओ सुना माशाल्लाह मेला थे नसीबन जा मेला थे नसीबन जा मेला थे नसीबन जा मेला थे नसीबन जा सजन साईं माशाल्लाह मिल बवड़ी भागन सा सजन साईं माशाल्लाह माशाल्लाह ओ सुना माशाल्लाह मेला थे नसीबन जा मेला थे नसीबन जा मेला थे नसीबन जा मेला थे नसीबन जा होशियारी कर आदम जा औलाद कहिड़ी राह ॾे पियो वञी पंहिंजी ज़िंदगी बर्बाद करणु वो छोकरी मूंखे सड़ में आई हुन मूंखे सॾ पे कयो हिते का बि छोकिरी न आहे हिते रत जी रांदि थियण वारी आहे हलियो वञ हितां हलियो वञ पर तूं केरु आहीं आऊं हिकु मुसाफ़िर आहियां पंहिंजे मक़सद लाइ भटकां पियो पर उन्हनि ॻाल्हियुनि खे छॾ तूं हलियो वञ हितां हलियो वञ हिते रत जी रांदि थियण वारी आहे रत जी रांदि हलियो वञ चाचा करीम दादा हिकिड़ी ॻाल्हि पुछां पुछो छा था पुछणु चाहियो चाचा करीम दादा असां हिते घुमण आया आहियूं मूंखे लॻे थो त असांखे केरु ढेॼारे थो या त हिन हवेलीअ में को राज़ दफ़न थियल आहे कुझु त आहे अहिड़ी त ॻाल्हि कान्हे का इहो तव्हांजो वहम आहे मां त हिननि खे अॻु में ई चयो आहे त अहिड़ी का ॻाल्हि कान्हे पर ही मञण लाइ तयारी न आहे अबा तूं सियाणो अहिड़ियूं ॻाल्हियुनि सां किसनि ऐं कहाणियूं न आहे तव्हां पंहिंजी जाइ ते सही आहियो जेको असां ॾिठो आहे उहो कूड़ न आहे चाचा तव्हां सही था चओ हीउ मॉडर्न दौरु आहे इहे फिल्मुनि में थींदो हूंदो पर हाणे ही हक़ीक़त न आहे चाचा
पर मां जेको ख़्वाबनि में ॾिसंदो आहियां उहो शायदि फिल्मुनि ऐं कहाणियुनि में न हूंदो। वो मालिक है, वो खालिक है। जेको कंदो न अञा बहितर कंदो। अहिड़ी का ॻाल्हि कान्हे जेका तव्हां सम्झी रहिया आहियो। यार अली नमाज जो टाइम थी वियो आहे, मां भला नमाज़ पढ़ी अचां। ये सपना ही ते छा थी रहियो आहे ऐं पाण हिते छो आया आहियो? मूंखे इहो ई महसूसु थिए थो ॼण मूंखे केरु सॾे थो। ही हवेली तमामु ख़तरनाक आहे। ज़ाकिर हितां मूंखे वापसि वठी हलो। सपना हाणे पाण हिते हिकु पल बि न रहंदासीं। पाण हितां हलिया हलंदासीं। हली हली ऐं आफ़्ताब न हलंदा। ज़ाकिर छा थो करे? ज़ाकिर छा थो करे? ज़ाकिर सपना तू हितां हली वञ। सपना तू हितां हली वञ। अरे सपना ज़ाकिर छा थो? सपना छा थी वियो? सपना ही तो छा थी वियो? सपना अली अली आफ़ताब छा थी वियो? तूं छा कयो आहे? हू पंहिंजे हथनि सां पंहिंजी मोहबत जो खून कयो आहे। तूं कूड़ थो ॻाल्हाए ज़ाकिर। ही सच थो चवे ऐं जे तव्हांखे पंहिंजी ज़िंदगी प्यारी आहे त पोइ हलो मोट अचो था मुंहिंजे पोयां। चाचा रहियूं न? जी बेगम साहिबा। चाचा अली अञा न आयो आहे? न बेगम साहिबा अञा कोन आयो आहे। ठीकु आहे, मूंखे पाणी जो गिलास त आणे ॾियो। चाचा जी अली अचे न त मूंखे ॿुधाइजां, मां हलां थी कमरे में। जी बेगम साहिबा। मूंखे मना थियल आहे। जेकॾहिं हू राज़ ॿुधाईंदुसि त मां मरी वेंदुसि, पर अली जे सिर जे करे मां तव्हांखे ॿुधायां थो।
ॻाल्हि चवां? ज़रूरी आहे त पुछ, न त बस। मां बि इंसान आहियां, मुंहिंजे सीने में बि हिकु दिलि आहे। त पोइ उन में मां छा कयां? मूं हिन हवेली जे दीवारुनि सां शादी नाहे कई। केतिरा साल गुज़री विया आहिनि, तव्हांजो त को बि टाइम टेबल न आहे। पंहिंजे घर खे कुझु टाइम ॾियो। आस्ते ॻाल्हा, आस्ते। तोखे ख़बर आहे त मूंखे एतिरो तेज़ आवाज़ पसंदि आहे। ऐं हा, तोखे घर में सभु कुझु त मिले थो, पोइ बि तुंहिंजो इहो रोज़ रोज़ जो क्रोध मूंखे नथो वणे। न, मूंखे कंहिं बि शइ जी परवाह न आहे, कंहिं बि शइ जी परवाह न आहे। हिकु ज़िम्मेवार शख़्स जी ज़रूरत आहे, जेके इहो सम्झणु खपे त हिन घर में हिकु ज़ाल, हिकु नंढड़ो पुटु बि आहे, जेकी तुंहिंजो इंतज़ारु कंदा हूंदा। पर न, तोखे त कंहिंजी बि का परवाह न आहे। मूंखे हथु खणण ते मजबूर न कर। ॿियो तूं करे बि छा थो सघीं? मारी दे, मार मूंखे। अम्मा ज़ुलेखा, छा ॻाल्हि आहे? साहब जो ऐं तव्हांजो रोज़ रोज़ झेड़ो लॻो पियो आहे। चाचा, बस मां हाणे हिन ज़िंदगी मां, हिन घर मां बेज़ार थी चुकी आहियां। रोज़ रोज़ जो जहिड़ो हाणे मूंखां बर्दाश्त नथो थिए। अल्लाह बेहतर कर। साहब वॾो माण्हू आहे, उनखे त परवाह न आहे, पर तव्हां हिन मासूम जे बारे में सोचो। हिन वॾड़ो थींदो, तव्हांजा सभु ॾुख लही वेंदा। चाचा, मां हिनजे करे त सभु कुझु सहां पई, सभु कुझु हिनजे करे बर्दाश्त न कयां। चाचा, अञा जागी पई, तोखे निंड नथी अचे या अञा मुंहिंजो मथो खाईंदी आहे? मां तव्हांजो मथो छो खाईंदसि? मूं त इंतज़ारु पे कयो त जी बग़ैर मानी जा खाओ। एतिरो मुंहिंजे मथां महिरबानी थियण जी का ज़रूरत न आहे। मानीअ में ज़हर मिलायो अथई छा? तव्हांखे कीअं सम्झायो? मां छो ज़हर मिलाईंदसि? सम्झाइण जी का ज़रूरत न आहे। मां नंढो ॿार न आहियां ऐं मूंसां नाटक न कर। मां तुंहिंजे हिन रोज़ रोज़ किरकिर ऐं क्रोध खां तंग थी पियो आहियां। मां तव्हांखे हमेशह सच चवंदी आहियां, ऐं सच हमेशह मचंदी रहंदो आहे। सच चवण जी का ज़रूरत न आहे, सिर्फ़ु अॼोकी राति आहे। सुभाणे मां तोखे तलाक ॾेई छॾींदुसि। न, ख़ुदा जे वास्ते ईअं न कजे। केॾांहुं वेंदसि? तुंहिंजो मासूम पुटु बि आहे, तुंहिंजो छा थींदो? न आहे को मुंहिंजो पुटु, न आहे मूंखे तव्हांजो को अहसासु। सुभाणे मां हिन घर में तव्हांखे न ॾिसां, न त धिका ॾेई कढी छॾींदोसांव। ईअं न चओ, मुंहिंजी ॻाल्हि त ॿुध। तव्हां मैडम खे रोकियो न, उनखां सवाइ सॼो घर ख़ाली थी वेंदो। हिन खे रोकण जी का बि ज़रूरत न आहे। हिन खां सवाइ घर आबाद थी सघे थो। पर साहब, तव्हां कावड़ में को ग़लति फ़ैसिलो त कोन था करियो? अकरम खान जो कयल फ़ैसिलो कॾहिं बि ग़लति न आहे थींदो। ऐं हा, सोची सम्झी फ़ैसिलो कयो आहे। जे तो सोचे सम्झी फ़ैसिलो कयो आहे, मूंखे बि हिते रहण जो को शौक़ु कोन्हे। हल
हवेली तमाम वडी है, पर इते रहण वाला तवा अकेला आयो छा? हाँ, मां अकेले रहंदो आहियां। हिन हवेली जी ख़ुशियुनि खे कंहिं निभागे जी नज़र लॻी हुई मां। बसि साहब ई रहंदो आहे, कॾहिं कॾहिं ईंदो आहे, न त सदाईं ॿाहिरि दोस्तनि सां गॾु गुज़ारींदो आहे। ठीक है चाचा, मां समूरे घर जो कम कंदस, मुझे भी इन दुनिया में केर ना है। धीअ, ईअं न चओ मां, अॼु खां पोइ तूं मुंहिंजी धीउ आहीं। बाबा तव्हांजा इहे अहसान कीअं लाहे सघंदसि? चई, धीअ जे मथां पीउ जो अहसान न आहे हूंदो, पीउ जो फर्ज़ हूंदो आहे। साहब मुझो नालो फरजाना है, मुखे चाचे करीमदाद ते पगार ते बिहारियो आहे। आउं यतीम आहियां, मुझो केर भी ना आहे। अच्छा, तो पोइ ठीकु आहे। तव्हां सम्झो ही तव्हांखे पंहिंजो घर आहे, पर तव्हां मूंखे सुञातो कीअं त मां साहब आहियां? साहब मूं कमरे में तव्हांजी ऐं तव्हांजी बेगम साहिबनि जी तस्वीर ॾिठी आहे। मतलब त होशियार आहीं, पर चाचो करीमदाद नज़र नथो अचे। ख़बर न आहे, ॿाहिरि वियो आहे, अञा वापसि न आयो आहे। मूंखे बुख लॻी आहे, तव्हां मानी खणी अचो, मां अचां। हा साहब, मैं खणी अचां। साहब मानी तैयार आहे, केॾी महिल खाईंदा? मानी पोइ था खाऊं, फ़िलहाल तूं हल। ठीकु आहे साहब, जल्दी कजो, मानी थधी थी वेंदी। चयो मूं न, तूं हल, पोइ असीं मानी खाऊं। तूं हल। अगरम खान जगर नाराज़ न थी त हिकु ॻाल्हि चवाई। चओ बाबा, हमेशह तव्हां दोस्तनि जे त मनी अथऊं। अगरम खान पखी त तो वटि गज़ब जो कहे था, बसि रुगो थोरी हिम्मत जी ज़रूरत आहे। छा मतिलबु आहे? तुंहिंजी ॻाल्हि मुंहिंजे सम्झ में न आई। यार हाणे एतिरी बि पकाई न कयो त यार पोइ सिधी ॻाल्हि कयो न, आख़िर चवण छा था चाहियो? अगरम खान ॻाल्हि सफ़ा खीर वांगुरु साफ़ आहे। तुंहिंजी नौकराणी बि कमाल आहे, कमाल। छो न उन मां अॼु वंड कयूं? तव्हांजो दिमाग़ त ख़राबु कोन्हे? उहा हिन घर जी नौकराणी आहे। अड़े चरिया, नौकराणी आहे, कम मालकियाणी त न आहे। इहा ॻाल्हि बि सही आहे। त पोइ देरि छाजी आहे? अचो त हलूं। तू छा तो करी? हथ कढ मामा, मां गरीब ज़रूर है पर बेगरत ना आया। तूं असांखे ख़ुशि कर, असां तोखे माला माल करे छॾींदासीं। मां अहिड़ी दौलत खे थुक बि न आणा जेका पंहिंजी इज़त जो सौदो करे कमाए अचे।
औरम खान लगे तो ये शराबती बोली कान समझे इतना ही घड़ी पंहिंजो मकसद पूरो कर बाबा को इंतजार छा जो था क्यों वठो उछलायो खामोश बेगरत छा तव्हांजे घर में मां भेण न आहे साहब साहब ही तव्हां छा था कयो न साहब हिन न्याणी सां ज़ुल्म न कयो कहिड़ो ज़ुल्म था कयो साहब तुंहिंजो कुझु बि न वञे पोड़ा ॿाहिरि निकिर न साहब न मां ॿाहिरि कोन वेंदुसि हीअ मूं सां गॾु आई आहे हीअ मुंहिंजी धीउ आहे धीउ ओड़ा एॾी गैरत न कर सुञाणू था तोखे जे तो पंहिंजी ज़िंदगी प्यारी आहे त चुप करे ॿाहिरि वञी वे मां तव्हां वांगुरु बेग़ैरत न आहियां ॾिसो छा था मुंडीअ मां वठी ॿाहिरि कढोसि साहब ही ॾिसो मां तव्हांखे नथ थो ॿुधां हिन न्याणी सां हेॾो ज़ुल्म कयो अथव हीअ ज़िंदगी ऐं मौत जी कशमकश में आहे ख़ुदा जे वास्ते हिनखे अस्पताल पहुचायो ऐं तव्हांखे पहिरें थो पवां अस्पताल पहुचायो ख़ामोश थी वे असीं हिनखे पाणे था अस्पताल पहुचायूं न कुछ खुदा के खौफ सां ॾिज हीअ ज़िंदा है ज़िंदा है
तूं आया ने सदमे में गुम थियो वेठो ही छा इन्हे गाल के बुरो ख्वाब समझी विसारे चल मां कीअं थो विसारे सघां मासूम नियाणी खे जंहिंखे बेगुनाह क़त्ल कयो ऐं जीअरे दफ़न कयो पर अफ़सोस धरती छो न फाटी आसमान छो न लॻियो मां हिन मासूम जी मौत खे मरण घड़ीअ ताईं विसारे नथो सघां नथो विसारे सघां तो पोइ सॼी ज़िंदगी वेही इहे पार कढ ऐं रो सदमे में मां वञी थो हाणे आराम कर हा साहब तूं वञी सुकून कर मूंखे सुकून कॾहिं कोन्हे छो त मां हुन नियाणी खे न वठी अचां त हुन सां एतिरो ज़ुल्म कोन थिए
ज़िंदा न छॾींदे न छॾींदे खुदा के वास्ते मुझे दूसरा कुछ कर, तू कुछ नो कर, जो मुझे दोस्त की जिंदगी बची वने। मां छा कया मुझे वस में कुछ बनाए जिन बेगुनाह मजलूम न्याणी जे मथा जुल्म कयो उन्हनि खे पंहिंजे गुनाह जी सज़ा मिली चुकी आहे। फ़कीर हिन में अली जो को बि ॾोह न आहे। माफ़ कजो मु तवा के तकलीफ दिनी हाने तवा के कदे तंग न कंदस।
सदके वञे मूंखे तो मां इहा ई उमेद हुई तुंहिंजो सुथरो बचो हुई मूंखे कॾहिं बि छॾे कोन ईंदे। अरे पुट मां सम्झी वयुसि त मुंहिंजे पुट सां को न को हादसो थियो आहे न त को औलाद मुंहिंजी माउ खे एतिरा ॾींहं नथो छॾे सघे ऐं तूं त मूंखां सवाइ हिकु पल बि न रहंदो हुए। अम्मी असां हुते पंहिंजे भाइरनि जहिड़ो दोस्त बि विञायो आहे। आऊं हाणे तव्हां सां को बि ज़िद न कंदुसि, तव्हांजो हर हुकुम मञींदुसि। मूं त पंहिंजो प्यार बि विञायो आहे। बसि पुट तव्हांजी ज़िद जे करे ई मूं अली खे इजाज़त ॾिनी हुई। हीअ त मुंहिंजी का ॻाल्हि सम्झे ई कोन थो। मूंखे त ख़बर ई न हुई त मुंहिंजो पीउ एतिरे ज़ालिम क़िस्म जो इंसानु हो जंहिं हिक मासूम नियाणी जी ज़िंदगी बर्बादु करे छॾी। हुन तव्हां ते केतिरा ज़ुल्म कया हूंदा। तॾहिं त तोखे हुन खां परे करे छॾियो, सभु कुझु छॾे आयासीं। छॾे ॾे हिन ॻाल्हि खे। अली मूंसां हिकिड़ो वाइदो कर, जेको मां चवंदुसि उहो ई कंदे। मुंहिंजी आख़िरी ख़्वाहिश आहे तुंहिंजे मुंहं ते मोड़ ॾिसां, तूं शादी कर। मां छो नथी छॾां? जी अम्मा मां ज़रूरु शादी कंदुसि। हाणे तव्हांजी मर्ज़ी सां जीअं तव्हां चवंदो मां तीअं ई कंदुसि।